मैथिली आ भोजपुरी के सबसे नीक चैनल एपी प्रोडक्शन दरभंगा के एखनई लाल बटन दबाकर सब्सक्राइब करू और घंटी के निशान बटन के जरूर दबाओ ताकि नव नव ऑडियो आ वीडियो अहाँ सब लग तुरंत पहुँच सके। AP Production, Music and Entertainment। कते महान सवारी करबी न पुस्तक धारी मैया के सूरत प्यारी हो। कते महान सवारी करबी न पुस्तक धारी मैया के सूरत प्यारी हो। आई पारी महारानी माँ शारदा यह विद्या के दानी माँ शारदा। आई बारी महारानी माँ शारदा यह विद्या के दानी माँ शारदा। सुंदर भवन सजल बा नियरे में कलश रखल बा फूल अक्षत संग माला युवा के दीप जरल बा। लगल बा भीड़ भारी जुटल बा नर नारी करेला पूजा माँ के सबे होके फलहारी। सबके विश्वास बाटे माई हा सबके साथे भक्त सब झूमे नाचे माई के चारों काते। मोरी मैया भोली भाली लागे सूरत माँ के प्यारी। कके महान सवारी करबी ना पुस्तक धारी मैया के सूरत प्यारी हो। कके महान सवारी करबी ना पुस्तक धारी मैया के सूरत प्यारी हो। आई बारी महारानी माँ शारदा यह विद्या के दानी माँ शारदा। आई बारी महारानी माँ शारदा यह विद्या के दानी माँ शारदा। महिमा हो इनकर भारी शक्ति के मावतारी। दुख विपदा कर भगावे जे माई के बने पुजारी। बात संसार माने माई के महिमा जाने सभे संतान इनकर प्यार माँ सबके बाटे। विद्या बुद्धि के दाती दुख में माई हसाती रहे मैया सहैया परे जे माई के पाती। जाके माई के चरण धके करम सेवा दिन राती। कते महान सवारी करबी ना पुस्तक धारी मैया के सूरत प्यारी हो। कते महान सवारी करबी ना पुस्तक धारी मैया के सूरत प्यारी हो। आई बारी महारानी माँ शारदा यह विद्या के दानी माँ शारदा। आई बारी महारानी माँ शारदा यह विद्या के दानी माँ शारदा।